भगवान से कहलस कि राउर नीति नियम कहाँ गई? रउरे भक्तन के बस में रही राउर बाड़ी है। कहला हमें अब्बो बस में बानी। कहला कहाँ बस में बानी? हम बानी के अली हैं, आके रथ पर बैठी गईली। भगवान कहले कि हम भगवान नहीं है, हम कृष्ण नहीं है। अरे जेके बनहले बड़ा वही जा बनाइल बा। हमके अर्जुन बोलौला है तो हम इनके खातिर के आइल बानी। वो जा बनाइल बड़ा, हम एजा बैठल बानी। जब यह तरह का स्थिति देखलस प्रवीण जब यह तरह का स्थिति देखलस कि भगवान वो जा ताड़े के पेड़ में बन्हाई भी बने और भगवान एक रथ पर बैठ के लगाम भी उठौले बने। भगवान एक के कहलस ये दृश्य देखने के बाद ये लड़ाई झगड़ा के झंझटिया समाप्त कर देवे लायक बा। का होई लड़ाई देख का करब लड़के? ये संसार के स्थिति विशेष हम प्राप्त करके का करब? हाय हाय को के बटोरी के बड़वा फेंक दी हलस, धनुषिया फेंक दी हलस, रथवा पर से कूदल आ भागल गई कहवा जवन ताड़े के पेड़ में बढ़ले रहे भगवान के वही जाके भगवान के गोड़वा पर गिर गई। रोवे लागल कि भगवान बहुत बड़ा कष्ट दे दी हली हम तहके। अपने स्वार्थ के खातिर, अपने भक्ति के अहंकार में ताकि आवे के मजबूर को दिहली हमें अर्जुन के माध्यम से। अपने भक्ति के अहंकार में, अपने वीरता के अहंकार में हम पेड़े में बांध दिहली। बहुत बड़ा धृष्टता को दिहली बनी। भगवान गुड़वा फिर गिर गई, क्षमा मांगे लगा। भगवान कहला कि ना बेटा, क्षमा मांगने की जरूरत नहीं है। तू अपन कर्म कैले बना समझावत रहले हो जा। चरनिया में गिरल रहे, गोड़वा छनले रहे। आ जवन भगवान अर्जुन के रथवा पर बैठल रहले, अब ऊ भगवान अर्जुन से कहले कि अर्जुन अब गांडी उठावा, तीर लगावा आ निशाना साधा मारा। यही बेरा प्रवीण के यही बेरा मारो। अर्जुन कहला कि नहीं भगवान, बहुत बड़ा अनर्थ हो जाए। धर्म युद्ध के मतलब है कि दोनों हाथे में बाण होखे, बराबरी के वीरता होला तो में बाण चलेला। उ लड़का जाके ओइजा भगवान के रउरे पैर में गिरल बा। आ हम जन बाटे इस समय बाण गिरा काट चला के ओकर मुड़ी काट दी। ई धर्म विरुद्ध होता। भगवान हमके नरक होके लगी, बहुत गलत हो जाई। भगवान के आंखी से आंसू गिर गए। कहले कि हो हम एह लिए नहीं खरत कि हम कह के जीत करा देवे। हम यह लिए नहीं की बड़वा चलावे के कहत कि तो हर जीत हो जाई, हमारे अइले के प्रतिष्ठा रह जाई। हम यह खातिर के कहतनी कि ऐसा भक्त कबो कबो मिले। ऐसे भक्तन के खातिर हम हूँ तरसेली। ये हमार भक्त है, हमार भक्ति करेला और हमार भक्ति कई का प्राप्त कई चाहता। हम ही के न मांगल चाहता, हम ही का प्राप्त न कई चाहता, हमार धाम चाहता। हम यही बेरा एक देवे के तैयार बनी, एक पर सर्वस्व लुटावे के तैयार बनी। खरी तू बड़वा मार दो। अर्जुन नहीं करत रहले। भगवान अधीर होत रहले। कहले कि नहीं अर्जुन, ऐसा गलती मत करो। पहला चीज की आज तू मार नहीं देब तो फिर मार नहीं खैब। ऐसे भक्तन के खातिर हम तरसेली हो, हम तरसेली। हमरो दरबार खाली बा ऐसा भक्तन के खातिर के। हम निवेदन करता नहीं कि ये भक्ति के प्राप्ति तू करा दो हमके, ये लिए बाण मार दो। जब इतना मजबूर कर दी हले भगवान अर्जुन के, तब भगवान अर्जुन के कहले पर भगवान के कहले पर बाण चढ़ौले, निशाना सधले आ मरले। जब चलौले मुड़िया कट गई, प्रवीण मर गई, मुड़ी कट गई। भगवान के चरणिया में 3 गो शरीर होला, कारण सूक्ष्म स्थूल। सूक्ष्म निकलल भगवान के वक्षस्थल में समा गई। हल्ला हो गई, वीर सैनिक जवन ऊपर रहले भाग गईले। हल्ला भई महिष्मती नगरी में माई सुनली के बेटा वीर गति के प्राप्त हो गई। धावल चलली अली देखरी भगवान कृष्ण बांधल बड़ा भीतर के भगवान के चरणिया में
गिरल बा, मुड़िया कटा गइल बा। रोवत भरा के गिर गई। कहली कि बेटा इतना भरोसा रहल है तहरे वीरता पर, अपने दूध पर, अपने भरोसा उठ गई बेटा। रोवत कहली कि बेटा हर कहीं सहारा रहला बबुआ जी, एक ही सहारा रहला बबुआ जी, हरे से हो टूटी गा राम, हरे से हो टूटी गा इलेरा। आ तू ही रहला घर के अजोरा, तू ही रहला घर के अजोरा, से हो बूती गा इलेरा। तू ही रहला घर के अजोरा, से हो बूती गा इलेरा। घर के अजूर तो है एगो रहला, तो हम छोड़ के चल दिहला। इहे कुल कहत रहली, रोवत रहली। तो ना पीछवा से औरतिया आई, औरतिया मदर मंजरी धावल आई, प्रवीण के गोड़वा पर गिर गई। कहलस कि कहो कहलस ऐसा ना दिहला बियोगा, जीवन लूटी गईरा। जीवन लूटी गईरा। कौने चाहे जिंदगी छहिबे, इतने बता के गइल हत कि कौने चाहे जिंदगी छहिबे, से हो छूटी गईला। कौने चाहे जिंदगी छहिबे, से हो छूटी गईला। कौने चाहे जिंदगी छहिबे, औरतिया गिरल ओकरे गोड़वा पर। कहलस कि अरे कम से कम कोनो अलम तो धरा गई रहता। ई जीवन इतना लंबा बा, कहाँ काटब कौने छाया छहाई। भगवान दोनों के बतिया सुनत रहना। पिता भी आ गई, चारों ओर से लोग घेर लिहलस। अर्जुन अपन बाण ध के अपने गलती पर पछतात वो आके खड़ा हो गई कि भगवान के कहले के बावजूद भी हम गलती को देले बने। अइले खड़ी आ गई। भगवान कहले कि समझावे लगले। कहले काहे रोवत हम, काहे रोवत हम। लोग अपन अपन बात कहलस। भगवान मायापति हमें, ई संसार माया के संसार है। जो ने माया में भुला के लोग परेशान रहे, पति आवत रहे, अपनी बात बता के समझा के माया के पर्दा हटा दी हने। माया के पर्दा हटौले के बाद भगवान कहले कि बोला का चाहिए।
औरतिया कहलस कि हम कहते एगो सती औरत के खातिर के पति के स्थान मिल जा, पति के धाम मिल जाई है सर्वोत्तम होला। कहले बेटी तथास्तु, तह के यही बेरा हम देतानी सती प्रथा के द्वारा, है ना, तू अपने प्राण के त्यागी के हमारे धाम के प्राप्त कर सकेली। रह गई माई से पूछले, बाबूजी से पूछले कि तोहर लोगों काहे रोवत हव, काहे का चाहत हव। वो लोग कहल कि बेटा के जगह चाहिए, बेटा के धाम चाहिए। भगवान कहला मिली, बेटा के ही धाम मिली, लेकिन आज नहीं। तोहर लोगन के समय अभी बा, तोहर लोगन के उम्र बा। ई महिष्मती नगरी हम तोहर लोगन के वापस करतानी। तोहर लोगन के भक्ति के पर प्रसन्न होके जहिया ले तोहर लोगन के जीवन बा, ये महिष्मती नगरी के सुरक्षा करो, लोगन के सेवा करो। सेवा सुरक्षा के बाद जहिया वो समय पूरा हो जाई, हम वरदान देतानी हमारे धाम के जौने धाम में हम तहरे बच्चा के पठौले बानी, वही धाम पर बोलेंगे। माई बाबूजी दोनों भगवान के चरण पकड़ ले हले। फिर दोबारा ठीक बा भगवान जैसा आदेश, भगवान के आदेश सिरोधार्य के जो बहुला लोग कैलू। मदन मंजरी अपने पति के धाम के प्राप्त कैलस, लेकिन जो मूल हमार मंत्र रहल है, ये मूल कथा के कहले के जो हमार उद्देश्य रहल है, वही रहल है कि पहले ही कहनी है कि एगो भक्त पैदा हो जाए खानदान में, परिवार में, 7 पीढ़ी आगे 7 पीढ़ी पीछे उतारी देला। कम से कम नाई तारी पौलस 7 पीढ़ी जब दिखाई नहीं दे तो माई बाबूजी सामने रहल। माई बाबूजी भक्ति को के का जाने भगवान के दर्शन पाइत कि नहीं पाइत, लेकिन बेटा अपने भक्ति के बल पर भगवान के आगे के मजबूर को दिहलस। आपन प्राण निछावर कई के भगवान के धाम में अपने भी प्राप्त कैलस, अपने परिवार के प्राप्त करौलस, अपने माई बाबूजी के भी प्राप्त करा दिहलस कि नहीं करा दिहलस। का जाने माई बाबूजी पहिए कि नहीं। तो भक्त बेटा भक्त संतान पैदा भइले गई है। एक ठो राजबा कि जवन रउरे नाई को पौनी हो सकेला राउर बेटा राउर नाती खानदान में आवे वाला अगला पीढ़ी कहीं ऐसा कुछ कर्म दिहलस गति मुक्ति बन जाला, है ना। यही भावना के साथ है रउरे पाछन से बस निवेदन बा। बिहान महाभंडारा के दिन है, बिहान पूर्णाहुति है। आज हमार कथा समापन होता, यही जब पूर्णाहुति होता। जाने अनजाने में ए गांव नगर में जहाँ तक ले आवाज जाता, जितना लोगों आगे बैठल बनी, माननीय श्री यज्ञकर्ता श्री हजारीपति त्रिपाठी जी, आप चंचल बाबा और सब लोग, सबसे निवेदन बा भाई, जाने अनजाने में यदि कहीं कोनो भूल चूक हो गई होखे तो क्षमा चाहिए। ऐसे बढ़न कोनो हथियार नहीं बा। हेलो ये ले लिया।